तो जय ज्वालामुखी, ज्वालामुखी की जय, जय ज्वालामुखी, ज्वालामुखी की। सकल हरण भूमि भार जी, भार जी। लज्जा हमरो राखियो प्रभु। तो भरे बीच दरबार शारदा, कि पहली तुझे मनाऊं मैं, मनाऊं मैं। आके कंठ विराजो माँ। ये भैया शंकर लाल, अरे कहाँ चल दिस गा? ये शंकर रे! हो, हो। अभी तो बेईमान का कहाथे, अरे चल रे भाई, नाचा देखे बर जाबो। अब ले ना, नाचा चालू हो गे अउ ये बेईमान कते हाथ टसक दे हे। ये शंकर हवस। देखे बेईमान ला, हम मोला कहाथे, चल रे गोपाल भाई, नाचा देखे बर जाबो। नाचा ह चालू हो गे, बेईमान ह सुते ल भुला गे हे। ये शंकर, लगथे दादा, एकर 25 दिन के उसनिंदा अभी ले गेच नइ हे, लेकिन एला जगाना पड़ही काबर, नाचा देखे बर। ये शंकर लाल, लगथे दादा नइ जागे, लेकिन जगाहूं कइसे? अच्छा हाँ, दवाई, अइसन दवाई नहीं भाई, वो दवाई मोर करा हे जगाए के। अइसे। ये शंकर, देखे बेईमान ला, ये शंकर, उठ। दिमाग खराब करके रख दे रे। ले दे के मोर काम अभी आधा होय रहिस हे, बिगाड़ के रख दे। अरे, हो भाई, त कइसन काम ह तोर आधा होय रहिस जी? हम सुते रहेन रे। हाँ, सुते रहेन रे। देखे बेईमान ला, सुते रहेन रे। ये गहना रे बाबू, सुनत हस भाई शंकर लाल? ओए। हमन इहाँ सुते बर नइ आहन भाई। आय? न सपना देखे बर नइ आहन जी। त ते कइसे करे बर आहस रे? आज धन्य हमर भाग भैया। हाँ, एकतरी चिकन मारे हे। हाँ, एक चिकन मारे हे। तैं सोचत हस, वइसन भाग के बात नइ करों भाई। त कते वाले ये तो किस्मत के बात हे गा, किस्मत। अच्छा, के। ये किस्मत के। हाँ भैया, धन्य आज हमर तकदीर गा। हाँ, तकदीर। आज सुग्घर ये गांव के गंगा म हमला डुबकी लगाए के मौका मिले हे भाई। कइसे कहे? ये गांव के गंगा म गा। ये गांव के गंगा में? हाँ भैया। ये गांव में? गंगा में? हाँ भाई। हैं? कस रे? का होगे जी? गंगा कते करा हे रे? ले देखे बेईमान, आज ले जाने नहीं हे। हैं? यही तो गंगा हे बड़े भैया, यही गंगा हे गा। यही गंगा हे रे? हाँ भैया, यही गंगा हे गा। अरे, यही गंगा हे रे? हाँ भाई, यही गंगा हे। कस रे? का होगे भाई? ए गंगा कनपटी कइसे होगे रे? कइसे होगे रे? देखे बेईमान ला। हैं? अरे बाबू, तैं सोचत हस वइसन गंगा नो हे भइया। अच्छा, ये कनपटी गंगा नो हे? नो हे भइया। कते गंगा ये हे? तो सुग्घर अकन ले समाज रूपी गंगा हे भाई। अच्छा, समाज रूपी गंगा हे। हाँ भइया। अच्छा भइया। आज यही गंगा में हमला हाँ, हाँ। डुबकी लगाना हे, हाँ, हाँ। गोता लगाना हे भइया। हाँ, तौरना हे। तौरना हे। हाँ, तो चल भाई, दूनों भाई तौर के आ जाथन। चल भइया। चल, चल। बोल दे गंगा मैया की जय। ये गोपाल। का होगे भाई? ये हाथ मन कइसे करथे? वो तैं नहीं जानत जी। हैं? ये मन बइठे हे, कइसे भइया हो, बइठे हो नहीं गा? हैं? बइठे हे। हाँ, बने बइठे हो। हाँ, बढ़िया बइठे हे भइया। बइठे रहो। तो बढ़िया तो बइठे हे रे। तो ये मन अउ कइसे करत हे रे? ये मन बइठे हे, कइसे दीदी हो, बइठे हो नहीं? हाँ, बने बइठे हो। बइठे हे गा, बइठे हे। बइठे बर बने बइठे हो। तो का होगे रे? तब बिना पानी के काबर बइठे हो? अब्बड़ बइठे हो। देखे बेईमान ला। अरे बाबू, तैं सोचत हस वइसन बर नहीं बइठे भइया। ये मन काबर बइठे हे रे? ये मन तो सुग्घर भगवान के भजन सुने बर बइठे हे भाई। अच्छा, माने भगवान के भजन। भजन गा। भगवान के कीर्तन, कीर्तन भइया। भगवान के अइसन, भगवान के वो। ये का तोर भगवान के अइसन तो वइसन? हैं? अरे भइया, सुग्घर सुनाना हे तो भगवान के भजन सुना दे। अच्छा, भगवान के हाँ भइया। भजन ला। हाँ भाई। ए गोपाल। हाँ भाई। भगवान के भजन सब ला सुनना हे ना? हाँ भइया। तो एक बार उही भगवान के जय बोलाय लगही भइया। अइसे जयकारा बुलाना हे। सब कोई ला। हाँ, ले दीदी हो। हाँ, तो ले भइया हो। सब झन ला जयकारा बुलाना हे। आओ, तो बोलो एक बार सियापति रामचंद्र माता की। देखे बेईमान ला, कते दुनिया में उसने कहत होही श्री रामचंद्र माता की। अरे तब कमती जोरदार जय नहीं बोलना चाहिए? हाँ, तब माता कबे रे? त काय रे? अरे भगवान हे रे बेईमान, भगवान। कोन ह माता किहिस रे? कोन ह किहिस रे? कोन माता किहिस? कोन ह रे किहिस रे? अरे, हैं? सुने अउ भाई, डूबत हस अउ बोल के। मैं माता केहे हूँ? त? कइसे चल सीधा बोल। श्री रामचंद्र भगवान की जय बोल के। अइसे बोलना हे। तब भाई। अब बोल, अइसे बोले के हाँ, ले। बताना चाहिए। ले बोल। हाँ, श्री राम। कइसे कहे रे? भगवान की। हाँ, भगवान की। तो बने सीधा बोलना रे। अरे, अरे ले रे, मोर सेती तैं बला तो रे। ओ, ले तो मैं बला हूँ। हाँ, तो ओती बला। चालू उसने नहीं बोले रहते। हाँ, ले ले बला। भाई, जयकारा बुला दे। हाँ, ले बला रे। बोलो श्री रामचंद्र भगवान की। अइसे बुलाय के भाई। ला, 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 ला। ला। आओ हो, हो, हो। आओ, हा। आओ, ई। आओ, लू, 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 लू। देखे बेईमान ला, मैं अच्छा स्वर धरत होही कहत हों, तैं काय आगे रे? अरे ई सुअर रे। ये गाना रे बाबू। सब बोले बिगाड़। सुअर नहीं कहा रे बेईमान। तो कइसे कथे रे? सुग्घर स्वर कहे जाथे, स्वर। तो वइसने तो कहा। तो स्वर से सुना ना भाई। तो तैं सुन ना रे। अले सुना। अरे घर ले निकले तोर दादा हमारे। हमारे? अउ दुख होगे तोर भाई ला। बन में निकले तोर भाई गंवा गे। अउ सब काम बिगाड़े तोरे दाई हा। ये शंकर, ये का बात हे? मैं आजेच घर से निकलेंव तो मोर पूरा परिवार बढ़िया रिहिस हे, का बोलत हस रे? हे गोपाल, ये बात ला नहीं समझे रे भाई। नहीं समझे भइया, नहीं समझे। ये तोर परिवार के बात नोहे गोपाल। अच्छा, मोर परिवार के बात नोहे? ना तो मोरो परिवार के बात हे। कहाँ के बात हे रे? ये तो रुमाइन के अरे, बात। रुमाइन कहा रे बेईमान? आय? सुग्घर रामायण कहे जाथे। हाँ, ओकरे अरे, बात हे। सुग्घर बात बतात हे तो सुग्घर अकन ले बोला रामायण अइसे करके। हाँ, तो ओकरे बात हे भाई। अइसे का होगे भइया? नहीं जानस? अरे, नहीं जानत हों जी। जे समय में राम लक्ष्मण के बनवास होथे, उही समय के बात हे भइया। बनवासी समय करक बात हे रे। हाँ, तो घर ले निकले तोरे दादा मरे। दादा मरे। जइसे राम लक्ष्मण बनवास बर निकल जाथे मोर भाई। सही बात हे भइया। तब ए डहर राजा दशरथ हे, हाय बेटा, हाय बेटा कहिके अपन प्राण ला त्याग त्याग देथे गा। अउ दुख होगे तोरे भाई ला। भाई ला। अब भरत भइया कतना दुखी रथे। सही बात हे भाई। मोर बड़े भाई राम कब आही कहिके रात दिन ओकर ओ रस्ता ला निहारत रहिथे गा। अउ बन में निकले तोर बाई गंवा गे। ये दीज पाई के मार खाथे। अरे रामायण के। अच्छा, रामायण के बात हरे। ये तोर बाई के बात नो हे भाई। त काकर बाई के बात हे? जगत जननी माता सीता के बात। वाह भैया, सीता मैया के बात हरे गा। जेला रावण ह चोरा डारथे। चोरा के ले जाथे, हर के ले जाथे भाई। अउ सब काम ला बिगाड़िस तोर दाई ह। इही पाय के ऊपर। अरे राम। हाँ, समझ गए, रामायण के बात हे। ये माता कैकई के बात हे भैया। अच्छा, कैकई मैया के बात हे रे। गोपाल, अगर माता कैकई नहीं रहितिस गोपाल, तो राम लक्ष्मण ला बनवास होतिस का? बनवास ही नहीं होतिस गा। अउ बनवास नहीं होतिस तो हमला सुने बर मिलतिस का? नहीं भैया। ये दे भैया, इही करक बात ला भगवान के भजन के मैं सुनाएंव, मोर डहर गलती होही त माफी करबे। वाह भैया शंकरलाल, आज तो मैं तोला एकदम भोंदू समझत रहेंव भाई। लेकिन तैं तो बहुत बड़े ज्ञानी बन गे आज गा। यहू सब ज्ञान उही भगवान राम के देन हरे भैया। सही बात हे भैया। अउ सुनत हस गोपाल? हाँ भाई। ये हमर शरीर ला कोन से तन में मानथे भैया? वाह भैया, ये तन ला तो मानव तन केहे गे गा, मानव तन भाई। मानव तन कथे भैया। हाँ भाई। कोन करम में हमन कमाई ला करे हन गोपाल, तब ये मानव के तन ला पाए हन बड़ा मुश्किल में गा। अउ का कथे गोपाल? का कथे भाई? बड़े भाग्य अइसे मानुष तन पावा। अउ सुर दुर्लभ सब ग्रंथ गावा। सही बात हे भैया। फेर का होगे गोपाल? का होगे भाई? ये हमर मानव मन के धर्म काय, ओला भुला गे हन भाई। भुला गे हन भैया। हमर कर्म काय, वहू ल भुला गे हन। सही बात हे भाई। यहाँ तक कि हमला जो भेजे, यहाँ तक तेकरो नाव ला ले बर भुला गे हन। वाजिब में सही बात हे भाई। अउ ये भुलाए के कारण ला समझे हस गोपाल? काबर कि भैया, आज हम ये माया रूपी जंजाल में हम बंधा गे हन जी। ये माया हमला चारों तरफ ले घेर के रखे हे। बांध के रख डारे हे भाई। यही ला कथे गोपाल। का कथे जी? माया में भुला गे भैया। वाह भैया, सही बात हे भाई, आज हम ये माया में भुला गे हन जी। माया में भुला गे भैया। हाँ भाई। अउ बिता डरे सारी दिन। सारी दिन, सारी दिन आज बितावत हवन गा। अउ सुनत हस गोपाल? हाँ भैया। अउ ये सोना जइसे काया ला। अच्छा। अउ ये हीरा जइसे काया ला। गंवा डारे गा भैया, सोना जइसे काया ला। गंवा डारे गा, हीरा जइसे काया ला। गंवा डारे गा भैया, सोना जइसे काया ला। माया में भुला गे भैया, माया में भुला गे भैया, बिता डारे सारी दिन, सोना जइसे काया ला। गंवा डारे गा भैया, हीरा जइसे काया ला। गंवा डारे गा, सोना जइसे काया ला। सही बात हे भैया। अउ सुनत हस गोपाल? हाँ भाई। लाख चौरासी योनि भुगत के मानुष तन ला पाए हन। मानुष तन ला पाए हन भैया, मानुष तन ला पाए। लाख चौरासी योनि भुगत के मानुष तन ला पाए हन। मानुष तन ला पाए हन भैया, मानुष तन ला पाए। ये दुनिया में आके भैया माया में लपटाए हन। माया में लपटाए हन भैया, माया में लपटाए। सुरता कर ले तैं हर भैया, सुरता कर ले तैं हर भैया, सुरता कर ले तैं हर भैया। सही बात हे भैया, सही बात हे जी। अउ वो दिन के सुरता करके देखत हस गोपाल। कते दिन के बात ला गा? ये दिन में भैया हमन अपन महतारी के पेट में रहेन। अच्छा, तैं 9 महीना 9 दिन के बात ला करत हस बड़े भाई। अउ वही दिन का कहे रहेन मोर भाई? हे परमात्मा, आज मोला ये दुनिया के दर्शन करा दे परमात्मा। मैं तोर हमेशा भजन, पूजन, कीर्तन, गाते रहूं केहेन गा। भगवान हमर बिनती ला सुनथे भैया। सुन डारिस भैया। अब ये दुनिया में हमला भेज दिस। आ गेन गा। जइसे आके देखथन तो अपन महतारी हावे। महतारी ला। पिताजी हावे। पिताजी ला गा। भाई अउ बहिनी हावे। पूरा परिवार ला देख डारथन भैया। ये कथे भैया। का कथे जी? वा रे माया तोर लपेटा। तोर लपेटा। कइसे लपेटे हवस चुम चुम ले। चुम ले भाई। भाई बहिनी कुटुम कबीरा। वाह बड़े भैया। लागथे बड़ा। बड़ा रुमझुम ले गा। अउ ये सोना जइसे काया ला। अच्छा। गंवा डारे गा भैया। सोना जइसे काया ला। गंवा डारे गा भैया। हीरा जइसे काया ला। गंवा डारे गा भैया। हीरा जइसे काया ला। माया में भुला रे भैया, माया में भुला रे, बीता डारे सारी, सोना जइसे काया ला। गंवा डारे गा भैया, हीरा जइसे काया ला। गंवा डारे वो दीदी, हीरा जइसे काया ला। गंवा डारे गा भैया, हीरा जइसे काया ला। गंवा डारे गा, हीरा जइसे काया ला। गंवा डारे गा भैया, हीरा जइसे काया ला। गंवा डारे गा भैया, हीरा जइसे काया ला। आई हो। भाई, कोन हे रे आधा रात के धान चिल्लावत हे? नहीं दिखे रे। अरे देख, बने देख। आते ढाल देख। अरे कोई नहीं दिखे भैया, कोई नहीं दिखे। वो ढाल देख। नहीं दिखे रे, नहीं दिखे। नहीं है? आहा। कोन होही त रे? ये ढाल देख। ये उधर तो अंधार दिखे रे, पानी। ये ढाल देख। हाय, काय रे? परेतिन हे। अरे परेतिन हे। अरे परेतिन के चक्कर में मत जा रे। कइसे करी ले रे? जाथे रे, ले जाथे। अरे तोला लेगे त लेगे रे, हमला नहीं लेग सके। अइसे? हाँ। तो अइसन में भैया मैं घर जात हूँ। ए गोपाल, कहाँ जात हस? घर जी। काबर? अरे डर लगथे भैया मोला। डर लगथे? त जी। चुपचाप बइठ। अच्छा, मैं बइठहूँ त भगाबे घर। अरे भगने वाला इंसान नोहों रे बाबू। अइसे नहीं भगा। दुनिया के परेतिन ला निपटात हूँ। ये बात हे। हाँ, ते मटिया के। ओहो, ले जा भैया, तिही जा त। मैं जात। मैं एकर बइठे हूँ। हाँ, ते बइठे रह। हाँ, हाँ, ले जा। मैं निपट के आता हूँ। हाँ, हाँ। अरे, कहाँ जाए ऐसा? आई, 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 आई। तोर आँखी नहीं दिखाथे का? त मैं तोरे आँखी में देखत हूँ का? आई, का रे सुसु नाक के? वा रे कौआ नाक के। हाय, तोर चाल दिखत रे पररोखिया। तैं होबे, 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 जरूर होबे। हाँ, होबो, हम होबो। भगवान चाही ते काली 12 बजत ले बाबू होबो। बाबू होथे। देखे बेईमान ला, पढ़े लिखे ला तको ठाए नहीं। एको दिन स्कूल गए नहीं हे, बाबू होबो। अरे तब ले आर्डर आ सकथे ना रे। अइसे? हाँ? बढ़िया हे, आजकल अइसने मन के आर्डर आथे। आर्डर पैसा वाला। हाँ, ये ले देख ले बहिनी हो, मैं कहाँ जात हूँ, कहाँ नहीं, परलोकिया टुरा मोला बिहोरत हे। लेकिन एक ठन बात हे दीदी हो, जिहाँ जात हो तिहाँ जाए बर तो जाओ, लेकिन कहाँ के रहोइया तेला पूछ ले हो, तेकरे बाद में हट जाओ। आइए गा, आइए गा, या तो, आ तो, आ तो, आ तो, आ तो गा। मोला बुलाती है। हाँ, मैं तोला बुलात हूँ गा। अच्छा, का बता? ए? बुला लेना और मार देना। मैं तोला पूछथों रे, माई लोगन तोर आँखी में नहीं दिखत होही, त दुरिहा गोठियात नहीं बने रे। त तोर आँखी नहीं दिखत हे, अतिक दुरिहा में होते हैं। आइए सुना था उसका। अच्छा। वही देख ले झपाए परत तेला। अच्छा, मैं ई करहूँ, काय बता? आइए, तुमन ला मैं पूछथों गा, तुमन कोन डहर के, वइसे कहि कथों गा। मैं तो मोर ददा डहर के हंव। अउ वो अपन ममा डहर के। ममा डहर के। देखे बेईमान ला, ये गांव में अच्छा परिचय देथस रे मोर। हाँ, मैं ममा डहर के हंव। पागल नहीं तो। वइसन नहीं पूछों रे भैया। हाँ, वइसन बात नो हे। हाँ। फिर कइसन हे? तुमन मैं पूछों गा। हाँ। तुमन कोन जिला के, वइसे कहिथों गा। मैं सुसु बिला के हंव। अउ वो मुसवा बिला के। हाँ, रे भैया नहीं तो। वइसन नहीं पूछों रे पगला। अइसनो नो हे। हाँ। फिर कइसन हे? तुमन मैं पूछों गा, तुमन कोन गराम के, वइसे कहिथों गा। अइसन बात हे। हाँ। त उही ला अतिक जान ले नहीं पूछते एके ठन ला वो। ये बता गा। अब समझे हंव। हाँ। मैं ना, हाँ। 250 ग्राम के। आई, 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 आई। अउ वो 500 ग्राम। तो बेईमान नहीं तो। तोर अंगरी संभाल के रख। नाक ला कोचक दे रहे। ले देखा तो बहिनी हो, मैं काला पूछों ते काला बताथे या। अइसे लगथे, ये टूरा निचट, लड़का निचट, भैया एकदम पागल। हाँ? पागल। हाँ, मैं पागल। पागल अच्छे। हाँ। अउ वो हवे था वो पागल, अउ ओकर संगवारी ढेखरा बरोबर दिखथे, येला लात नहीं लगे। ये का बात हे? झगड़ा लड़ाई दूसरा साइड अउ दूसरा डहान उंगली। अच्छा बात हे का? वो तोर संगवारी हे। हाँ। ओकर कर अक्कल बुद्धि नाम के चीज नहीं हे। अरे नहीं हे। त तोर कर एक आध के दिमाग हे? अरे दिमाग ला का पूछथस वो? का बात हे तेला नहीं पूछस? मैं ओला अतरी पूछेंव गा। हाँ? तुमन कोन डहर के, कोन जिला, कोन ग्राम? अतरी जिला ये, अतकी बात हे ना? हाँ? हम दोनों भाई ला पूछे वो। हम तो ग्राम चिखली के रो, चिखली, चिखली, चिखली। हाँ, ये चिकनी के, अब मैं लद्दी के, अउ ये खजरी। खजरी के। कइसे खजरी? अरे खजरी वाले। वइसन बात नो हे दीदी। हाँ। हम दोनों भाई ग्राम चिखली, बांधा बाजार के रख सुने हस। अब अभी नवा जिला बने हे वो, मोहला मानपुर चौकी, उही गांव के हरन हा। त तुमन बांधा चिखली के हो का? त वो? आई सुना दोस्त का? का होगे वो? आई महूं तो बांधा चिखली के बेटी माई हों गा। बांधा चिखली के बेटी माई? कब के आगे दीदी तुंहर गांव में वो? आज अइसे तभे मैं नहीं जानों वो, तभे मैं तो नहीं पहचाना वो। नहीं पहचाना दोस्त? हाँ, हाँ। आई दिनेश साहू जानथस नहीं? दिनेश साहू? ए दे, होगे, धपोर दे। अरे तेली, तेली, तेली। त ते मोर घर आके काबर करत हस बर पेली? ओला भैया कथों वो। अरे, महूं तो ओकर बड़े बहिनी हों गा। हाँ, बड़े बहिनी हे? आई त गा। वइसन में तोला दीदी कहूं। आई। बाप रे, आई दीदी। खुशी रह भाई, खुशी रह गा। अइसन में तो मैं एला भांटो कहूं। हाँ। देखे बेईमान ला, कते टूरा जाति हे, कते टूरी जाति हे, पहचान में नहीं हे, भांटो कहूं रे। वाह, टूरा जात ला भांटो कथे। टूरा जात ला दुनिया भांटो कथे। पापड़ अथा भांटो। मैं तोर भांटो हो गेंव रे। त ते टूरा जात हस रे। ए, मैं दोनों भाई हरन। अरे। इकर घर के ला जी। अच्छा, उकर घर के। ये ह दीदी हरे। कोन जनी हावे कि नहीं हे ते? होही ला पूछ ले। हाँ, हावे, हावे। अरे, हावे नहीं तो। हावे। चल, दीदी हरे, चल, पाँव पर दे। खुशी रह। ये खुशी रह भाई, खुशी रह गा। अब ये ला फेर कहाँ धर के जात हस? सुनत हस भाई शंकर, ये तो मोर बचपन के आदत हवे गा। इच ला बंद कर, इच ला बंद कर। आई काला गा? मैं हाँ होत देखे अउ रस्ता ठिकाना तोर मुंह में आगी लगे रस्ता बाट वाले। सुनत हस भाई शंकर, हैं? ते कहा दे तैसे रस्ता बाट वाले काम में नहीं जात हूँ गा। कते? ये दे तरिया ले नहा के आत हूँ, अउ ये शंकर भगवान के मंदिर में पूजा करे पानी रितोय बर जात हूँ मोर भाई। बन गे बात, बन गे बात। का के रे? बन गे बात। का के? ये मंदिर जात हे। अच्छा दीदी, मंदिर जात हे। चल हमन भट्ठी जात हे। भट्ठी जाओ। देखे बेईमान ला, दीदी सुग्घर मंदिर जावत हवे, त चल रे छोटे भाई, मंदिर के छोड़ दे, भट्ठी जाबो। हैं? अरे भाई, भट्ठी नहीं जाना हे गा, दीदी संग में सुग्घर मंदिर जाना हे अउ अपन चोला ला तार लेना हे भाई। अइसन बात हे त चल भैया, चल भैया। चल दीदी, चलो दीदी। हो जा। चलो भैया। हाँ, चल आज दीदी। तीनों भाई बहिनी मिलके भोलेनाथ शंकर जी ला मना ले। मना ले दीदी। आई सुना दे शंकर। सुना मोर बहिनी। आई बर तरी देवता, हाँ मोर बहिनी। बहिनी। पीपर तरी आसन वो दाई। ओहो। शिव जी मैं पानी लायो, तोरी आसना। पर देवता पीपर तरी आसन दाई, शिव जी मैं पानी लायो, तोरी आसना। पर देवता पीपर तरी आसन दाई, शिव जी मैं पानी लायो, तोरी आसना। सुनत हस शंकर? सुना मोर बहिनी। सावन महीना में शंकर मोला। हाँ, मोर बहिनी। सावन महीना शंकर भोला के सुंदर पूजा लगे। सावन महीना में शंकर भोला के सुंदर पूजा करियो। सावन महीना शंकर भोला के सुंदर पूजा करियो। चढ़ा के, चढ़ा के, सुंदर सुंदर पावे सुंदर पावे। सुनत हस शंकर? सुनत हों मोर बहिनी। आई बरे तरी देवता। पीपर तरी आसन दाई। हाँ मोर बहिनी। शिव जी मैं पानी लारू तोरी आसना। पर देवता पीपर तरी आसन दाई, शिव जी मैं पानी लारू तोरी आसना। पर देवता पीपर तरी आसन दाई, शिव जी मैं पानी लारू तोरी आसना। पर देवता पीपर तरी आसन दाई, शिव जी मैं पानी लारू तोरी आसना। पर देवता पीपर तरी आसन दाई, शिव जी मैं पानी लारू तोरी आसना। शिव जी मैं पानी लारू तोरी आसना। शिव जी मैं पानी लारू तोरी आसना। Hello, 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 hello. अइये, ते काले देख रे दाई हो, हमर सियान ला, मोला बिहने कुन के बता के निकले हे महतारी हो। देख सियानहीन, ये तो साल भर में एक बार मड़ई में रहा रथे। अउ हमर घर 10 झन सगा वैया जवैया, ते घर में रहबे कहि बता के निकले हमर घर डोकरा। अउ ले देख ले, अतिक जान कहाँ गे हे, कहाँ नहीं, मड़ई होगे, सब होगे। अउ कत्ते कर जाके बइठे तो कर दो, है नहीं। अउ कहूँच कर नी दिखे हमर घर सियान हा। कहूँ कर नी दिखे, कइसे करों? एक काम करथों, मैं चिल्ला के देख लेथों। अइये प्रकाश के बाबू हवस का? अइये का जोड़ी? ये प्रकाश के मामी हवस का वो? कइसे डोकरा? का होगे रे? तोर दिमाग सठिया गे का? अरे मैं कइसे कहि पारेंव रे? ओकर मम्मी बोलथे, ओकर मामी बोलथे। अरे का करबे बेटा, सियान आदमी रे, मुंह फरक जाथे। ओकर मम्मी कहत कहत मैं मामी कहि पारेंव रे। मैं दूसरा आवाज लगात हों रे। ये प्रकाश के दाई हवस का वो? ले देख ले। अभीच मोला चिल्लात रहिसे प्रकाश के बाबू हवस का वो कहिके। घर में आके देखथों, सियान ते सियान, लइका तक मन नइ हे। ये मन कहाँ चल दे होही कथों, हाँ, मैं जान रहेंव, जान रहेंव। ये मन मटिया के मड़ई गे हे, मड़ई। ये मन मड़ई में का जलेबी, का खोवा, का काड़ी मिठाई खात होही। अउ मैं हा काम खोजे ल गे रहेंव, काम। न तो मोला काम मिलिस, न तो मोला दाम मिलिस। अब मैं घर में आके देखथों, पेज नहीं भात नहीं, मैं पोट पोट भूख मरत हों। ये मन कोहो ले मटिया गांव जाके मनमाने मिठाई जलेबी झेलत हे मन हा। रहा ले डोकरी, रहा ले, ले आज। चाहे डोकरी रहा, चाहे डोकरा रहा, जाओ। हाय, हाँ। ले देख ले दाई हो। दुनिया में होही, लेकिन हमर घर पे सियान नइ होही। आज बिहने कुन के निकले डोकरा अभी तक दउहा नइ हे। आज तो आन दे भाई, चाहे गरम झगड़ा हे वो, चाहे डोकरा रहा, चाहे डोकरी रहा। आज तो घर में झगड़ा मचा, तोर मुंह में आगी लगे थे। आज झगड़ा, झगड़ा, तोर मुंह में आगी लगे थे। आई, आई, दाई वो, दाई वो, दाई वो। आदमी इतना भी नहीं पीना चाहिए। एकरे बर आयोजक समिति ल बता रहेंव, कम से कम मड़ई उरकत ले, नाचा उरकत ले, पियई ल बंद करवा रहे कहिके। यहाँ जबरन मोर में पी के झपा ददा। रहा रे पीने वाले हो, तुम ला तो अंदर करेंव बालोद जिला में। हाँ, ये दई, हाँ, मैं का ठुर गन झपा गे हों। अच्छा, मैं का ठुर गन झपा गे हों, कहीं कहत हों, तो ये, हाँ, मेरे घर के बुरगान बोर पर झपा। वाह, मैं दूसरा का होही कहत रहेंव मितान, तोर मितानिन पी घूमत तइसे लगत हे मोला। हाँ, मैं ह दारू ला पी के मड़ई में घूमत हों, त ते काला कह भैया, का रे घर घूमत हे? तोला कहीं समझथे? हाँ, मोला तो मार कहीं नहीं समझे, तोला तो भारी, भारी, भारी समझथे तोला। अरे हमर छत्तीसगढ़ के नियम हे, हमर गंवई गांव के नियम हे, कोई तरह ले सियान आदमी आथे, सगा आथे, मेहमान आथे, सुंदर एक लोटा पानी देना चाहिए, पाँव पलई करना चाहिए, ये टूरी जात मन के पहिली धरम हे, कहीं जानथस? ये सही बात हे महतारी हो। हमर घर सियनहा कहाथे, बनेच बात ला कहाथे या। ये नारी मन के धरम हे महतारी हो। कहूँ डहर ले अइसना पति देव परमेश्वर देवता के भगवान के सम्मान होथे। एक लोटा पानी देरी से पाँव पर लिस। हमर घर डोकरा भर के कइसे बनाबो या? बना के देख लेथन। ये दे सियान पानी वो। साहेब बंदगी साहेब। ये दे, हमर घर अभी कइसे सुग्घर सुग्घर उज्जर उज्जर लगिस हो। अइसने आदत बना के रखना चाहिए टूरी जात मन ला। कोई तरह सगाई सियान आदमी सुंदर पानी देना चाहिए, ताहने कोई खिसियाय नहीं। अइसे आदत बना के रखना चाहिए। फेर लइका मन कहाँ चल दिस? आइए, हाँ। ये लइका मन के बारे में पूछत प्रकाश के बाबू। हाँ, हाँ, हाँ। लइका मन कहाँ जाही? हाँ। पढ़े बर स्कूल गे हे वो। स्कूल गे हे? हाँ। अभी नहीं आए हो? अइया, अत्ती जान ले नहीं आए सियान। मैं मोला बुला के लात हूँ। हाँ, ले जल्दी जाओ। बेटा प्रकाश रे, ए बेटा आकाश। ये तो, अरे काबर झगड़ा हो रे? अरे काबर झगड़ा होथे तुम्हर रे? बोलो घर चलो। देख न दादा, मोर बांटी ल धर ले गा। अच्छा, मतलब तुमन स्कूल नहीं गे रहे हो, बांटी खेले गे रहे हो? अरे ये बाबूजी। का रे? त मैं बांटी ल जीते हंव त का? ते ओकर बांटी ला जीते हस? त का? कोन बड़े रे? मैं ह बड़े हरंव। दे दे बेटे ओकर बांटी ल। अरे त मैं ओकर बांटी ल जीते हंव त का? मांग न गा। अरे दे दे न रे जी सुट्टा। धर रेमटा नहीं तो। देख न दादा, रेमटा रेमटा बोलथे गा। कहाँ रे मैं तो तोर मरे? त काबर कथे त गा? चलो घर चलो। वाह दादा। काय रे? मोला अब्बड़ भूख लगे दादा। हाँ। मोर बर पार्ले जी बिस्कुट ले देन गा। ते पार्ले जी खाबे? हाँ। ए बाबूजी। काय रे? मैं पार्ले जी नहीं खाऊंगा, मोला वो सिट्टहा लगथे। तेला, ते काला खा डारबे? अरे क्रैक जैक, क्रैक जैक। वाह रे, चॉइस वाले हो, ये क्रैक जैक करत हे। तब बाबू। पार्ले जी करत हे। हाँ दादा। अरे मोर कर 5 रुपया हरे। कतिक धरे हस? 5 रुपया। 5 रुपया धरे हस दादा? हाँ। दादा मोर बर पार्ले जी बिस्कुट लेबे गा। ए बाबू। काय रे? क्रैक जैक लेबो, क्रैक जैक। अरे मोर मन के लेहूं रे। अगा मोर बर पार्ले जी लेबे। अरे एक ठन लेबो। काला लेबे? बाबा जी ठुल्लू। ये दे माँ, आगे वो। माँ। अई आगे बेटा। अरे पाँव परत हँव मोर माँ। अई खुश रह बेटा आकाश। पाँव परत हँव दाई। अई खुश रह बेटा प्रकाश। अई कहाँ गे रहे बेटा? हम तो स्कूल गे रहेन माँ, पढ़े ल गे रहेन। हम तो बाँटे खेले ल गे रहेन। बेटा, ये दे बड़े भाई हर कहाथे गा, माँ, हमन पढ़े बर गे रहेन कहिके। अउ ते कथस बेटा, बाँटी खेले ल गे रहेन कहिके। बेटा प्रकाश, सुनत हस बेटा, बाँटी खेले म हमर जिंदगी हर नइ चले गा। ये दे बड़े भाई ह कहाथे ना, पढ़े ल गे रहेन माँ अइसे कहिके, ओइसने दूनों भाई बढ़िया पढ़ लिख के मोर नाव ला चला लू रे मोर बछरू। भैया। काय भाई? देख ना यार, दाई हर करवा बछरू कथे। हमला बछरू कहाथे? त हमन बछरू हरन जी? नोहन जी हमन बछरू। त सुन ना भैया। काय भाई? दाई हमन ला बछरू कथे यार। हाँ, हाँ। त मोला एक ठन बात समझ में नइ आय भैया। का भाई? वइसन में हाँ। हमर ददा गोल्लर होही का? अरे भकला। कोन से कस अपन के बाप ले रे? ते एकदम भकला हस का जी। कइसे जी? ए तीर में आ मोर भाई, ए तीर में आ। अरे अपन के माँ बाप ला अइसे नइ कहे मोर छोटे भाई। नइ बोले भैया। नइ कहे जी। अई, ओसन बात नोहे बेटा प्रकाश, जब तुमन छोटे छोटे रहेव न गा, त तुमन ला पाए हँव, पोटारे हँव, ते पाके कहि परे हँव बेटा। अई सुनत हस बेटा आकाश? हाँ मोर माँ। मैं हमर घर की स्थिति के बारे में सोचथों गा। ये दे हमर डोकरी डोकरा जिंदगी का ठिकाना हे बेटा। सही बात कहत हस मोर माँ। काली परन दिन मर जाबो तेकरो कोई भरोसा नइ हे गा। त मैं सोचत रहेंव, अब तुमन दूनों भाई जवान हो गे हो, त तुंहर मन के बिहाव ल सर कर देबो का, अइसे कइसे? हाँ, देख। हाँ, देखे छोटे भाई। का होगे भैया? वो माँ ह बिहाव कर ले कहाथे। बिहाव कर ले बोलत हे? तब भाई। बढ़िया बोलत हे यार, कर ले ना भैया, घर में भौजी आ जाही यार। वाह भाई, मैं बिहाव नइ करँव। नइ करस बिहाव? हाँ, हाँ। नइ करस त मैं तोर रहत ले थोड़ी कर ले ना भाई, मोर बदला ते कर ले ना त जी। नइ करँव भैया। आ तो, आ तो बाबू। अई का होगे हो? तुम तीनों माई पोला काला फुसुर फुसुर गोठियाथो? अई, हाँ। मैं लइका मन ला केहेंव सियान। हाँ, हाँ। ये दे हमर मन के जिंदगी का ठिकाना हे वो। का ठिकाना हे भाई? काली परन दिन पट ले मर जाबो तेकरो कोई भरोसा नइ हे सियान। हाँ। त मैं केहेंव सियान, हाँ, हाँ। बेटा, हाँ। अब तुमन दूनों भाई जवान हो गे हो गा। हाँ। तुंहर मन के बिहाव कर देबो कहिके केहेंव। ते बने केहे। त पूछ तो लइका मन का कथे। यहू टूरा बिहाव नइ करँव कथे। नइ करँव गा। यहू टूरा बिहाव नइ करँव कथे। हाँ, हाँ। तुम तीनों माई पहले एक काम करो। अरे का बाबू, का गा? काला दादा? काम करो तुमन, हाँ? काय गा? एसो मोर बिहाव कर देतेव का? हाँ, हाँ, हाँ। कर ले। हाँ, देखे छोटे भाई। हाँ भैया। वो बाबू जवान होवत हे। डोकरा के मेछा पाक गे बिहाव से। देख ना छोटे भाई। दाई। हाँ बेटा। दाई, अब्बड़ भूख लगे दाई, कुछु खाए बर होही ते दे ना दाई। हाँ मोर माँ, कुछ खाए बर ला ना मोर माँ। अई ले बेटा, बइठो, मैं व्यवस्था करवात हँव गा। बइठ छोटे भाई। अई ये प्रकाश के बाबू। फेर का होगे हो? ये दे लइका मन स्कूल डहर ले आइस हे वो। हाँ, हाँ। ये एक झन कहाथे माँ बासी होही त बासी ल दे। हाँ। ये एक झन कहाथे भात होही त भात दे कहिके, त मैं कइसे करँव? कहींच नइ हे वो। अई सुनत हस सियान? हाँ। ये दे पटेल बाबा घर दू दिन बनी में गे रहेंव वो। हाँ, हाँ, हाँ। दू पैली चाउर ला दे रहिस सियान। अच्छा। रांधेन गढ़ेन खान पियन सब पउरा गे वो। कहींच नइ हे वो। अई घर में कहींच नइ हे। वाह रे गरीबी, असनो घला गरीबी नइ ना दादा, हमर घर चाउर नइ हे, दार नइ हे, पैसा कौड़ी तक नइ हे। मैं एक काम करथों। अई का काम सियान? मैं सरपंच भैया करा जाथों, दू काठा चाउर मांग के लाहूँ, बनी कमा के सूट देबो। अई, ओइसन बात हे सियान, त तुमन जल्दी जाव। मैं आगी बार के रखे हँव। कहाँ जात हस दादा? का करबे बेटा, हमर गरीबी रे, हमर घर चाउर नइ हे, दार नइ हे, पैसा कौड़ी तक नइ हे, मैं चाउर मांगे ल जात हँव सरपंच भैया। हाँ, देखे छोटे भाई। हाँ भैया। जब बड़े भाई के रहत ले अउ छोटे भाई के रहत ले, जब हमर बाबूजी हा पर के यहाँ दूसरा के यहाँ मंगे ल जाही, त हम दोनों भाई ला अच्छा नइ लगही मोर छोटे भाई। कइसे अच्छा लगही भैया? सुनत हस दादा? हाँ बेटा। यहाँ दे घर में तोर दू झन नौजवान बेटा हन गा। हाँ, हाँ। ओती कथस तोर के दुआरी मांगे ल जाहूँ, दूसरा के घर मांगे ल जाहूँ, अइसे कहिके। हाँ, हाँ। त हमला अच्छा नइ लगे दादा। हाँ। दादा, ते तो जानथस गा, मोर पढ़ाई लिखाई में मन नइ लगे तेला दादा। हाँ बेटा, जानते। दादा, हाँ। अउ ये घर के गरीबी स्थिति ल देखथों गा, हाँ बेटा। त एक ठन मोर मन में ख्याल आत रहिस दादा। का बात के जी? दादा, हाँ। सोचत रहेंव नागपुर शहर कमाए खाए बर चले जतेंव। अच्छा। उहाँ ले कमा धमा के दू पैसा ये घर में भेजवातेंव। हाँ, हाँ। त ये घर की स्थिति सुधर जतिस कहिके दादा। हाँ, हाँ, त दादा, हाँ। मोर इही नागपुर शहर जाए बर, हाँ। मोर बर कोई डहर ले 5000 के जुगाड़ कर दे ना दादा। अच्छा, तोला 5000 रुपया होना। हाँ दादा। हाँ बेटा। ए बाबूजी, हाँ, हाँ। घर के परिस्थिति ला, हाँ। गरीब के परिस्थिति ला देख करके मोला ना, हाँ। बाबूजी, हाँ। रायपुर में मोर संगवारी मन रथे बाबूजी, हाँ, हाँ, हाँ। त कोई ह मास्टर में लग गे हे, अच्छा। त कोई ह पुलिस में लग गे हे, हाँ, हाँ, त बाबूजी, त मोर संगवारी मोला आजेच फोन लगा रहिस हे बाबूजी, अच्छा। कि उहाँ पुलिस भर्ती खुले करके बाबूजी, हाँ, हाँ। बाबूजी, हाँ। त ते मोला 10,000 देतेस, हाँ। त मैं हा जातेंव कथों बाबूजी। अच्छा, तोला 10,000 रुपया होना। हाँ बाबूजी। अउ तोला 5000 रुपया होना। हाँ दादा। अब मोर जेब में फुटहा कौड़ी नइ हे वो। आ तो वो। ये का होगे ये सियान? टूरा कहना हे, मैं पुलिस भर्ती में जात हूँ, मोला 10,000 दे कहात हे। हाँ। ये टूरा कहना हे, मैं महाराष्ट्र नागपुर कमाय ल जात हूँ, मोला टिकट 5,000 दे कहात हे। हमर पैसा नहीं, कैसे करबो? ये सुनत हस सियान? हाँ। आजकल के पढ़े लिखे लइका मन के ही समझदारी वो। हाँ, हाँ। अहू लइका बने सोचत हे सियान। हाँ। आज हमर घर के गरीबी स्थिति ला देख के हाँ, हाँ। मैं नागपुर शहर कमाए बर चल दूँ। हाँ। कमा धमा के भेजहूँ एक आध कहीं तो हमर घर परिवार चल जाही, सुधर जाही कि लइका बने चला बने कहा थे, बने कहा थे भाई। अउ लइका बने सोचत हे सियान। हाँ, हाँ। आज माटी ढेला खन के लइका ला बीए कॉलेज करवा डरे हन। हाँ भाई। अगर 10,000 रुपया ला ला के नहीं देबो, हाँ, हाँ। त ये पुलिस के फार्म भरे बर कैसे जाही वो? कैसे जाही? ओकर पढ़ाई बेकार हो जाही। हाँ, एक सियान। काम करथो, इही गांव के हद्दे पारम जात हो मैं। आई का जाती बर वो? ये ठाकुर रंजीत सिंह हा सबला कर्जा में पैसा बांटत हे, त महूं बीस हजार मांग के लाता हूँ, का कहत रहे वो? आई, अइसन बात हे ना सियान? हाँ। त तुमन जल्दी जाओ, बीस हजार रुपया निकाल के ला लो, काबर ये लइका मन के हमला भविष्य बनाना हे वो। ले, ले जात हूँ, आए। हाँ। आई चलो बेटा, मना जा, चलो, चलो। चल दाई। बैठ, बैठ, बैठ। हंसना बंद, हल्ला बंद। मालूम नहीं मैं कोन हूँ? ठाकुर रंजीत सिंह के मुनीम, फोकट चंद चिंगम। अरे मटिया म काबर आए हो पता है? कपड़ा बेचे बर। इही ही करत हो, इसने कपड़ा पहिनथो ओढ़थो। ये साले, ये साले। कपड़ा मोर करा, जोरदार कपड़ा, आइटम वाले, फैशन वाले, डिजाइन वाले, रंग रंग के कपड़ा, ऑर्डर वाले, मनी ऑर्डर वाले, पार्सल वाले। कोन कोन अभी पार्सल मंगा है? हैं? चलो साटो। हाँ, लहंगा, पेटीकोट, हाँ, पेटीकोट, हाँ, अउ ये तुंहर मन बर जाकिट, ये ऐसे ठंडा दिन में ऐसे ठंड प्रूफ। हाँ, ये लो, पतला मत समझो, एकर काम बहुत मोटा है। हाँ, चल छांट रे बाबू, छांट रे। हाँ, अउ जोरदार अउ हे, ओतरीच नहीं, रंग रंग के कपड़ा, ये आजेच पार्सल में आहे। कहाँ हे रमोतिन कोने? हाँ, ये ला, ये ला मंगा। आओ, चलो, आ जाओ, आ जाओ, आ जाओ। चले आना। कहाँ हे हू? अरे छोटा सेठ के दुकान में, अरे एक फुट्टा सेठ के दुकान में। अउ कतिक जान, अरे आधा रात, अउ कुकरा बासत हे। आ जाओ। हाँ, कैसे कोठनी बिके हे? कैसे? पैसा नहीं है का रे? अरे दे नहीं लाहन गा। अत्ते हो, पैसा नहीं है दाई? नहीं है। तो बिल पहले नहीं बताते वो। फोकट में ले जाओ। फोकट में वो, फोकट में। ये दे, ये दे। फोकट में, फोकट में, फ्री में। फेर फ्री में कब मिलही? अभी हमर मालिक आही तब मिलही। वो मड़ा दे, वो छांटो लेगो। जब तक के सब कोई छांटो, मालिक आही तहन सब कोई घर में लेके बांटो। आवत हे मालिक हा। अरे! अरे सिलरिया! आज तू बच के जाएगी कहाँ रे? तुझे तो मैं एक दिन ढूंढ कर निकालूंगा। ले देख बाँचे हँव। ओकर चाकू ह मोरे पेट में आगे रहिस। हाँ, अउ ओकर ताकत ला देखत हँव, ए, ए करत हँव, देखबे सीट ले होके पासू पासू भगा गे। अरे धर ठाकुर अब ठेंगवा ल मोर, अरे धर ठाकुर अब ठेंगवा ल मोर, अउ जय होय गंवटनीन जय होय तोर। क्या चल रहा है रे? नाच गान। ओ, नाच गान। नाच गान। कौन सा खुशी में मुनीम? कपड़ा धंधा के। ओ, अच्छा, यानी कि अपना कारोबार चंगा ही चंगा रे। सब उधारी चलत हे। हाँ? अगर तू ऐसा उधारी देते चलोगे, तो हमारा कारोबार चौपट हो जाएगा मुनीम। हैं? उधारी नहीं देना है? नहीं देना है रे, नहीं देना है। फिर कैसे करना है मालिक? अरे कोई नकदी का धंधा देखो रे, नकदी का धंधा। कुकरी धंधा खोलबो। बेवकूफ! हमारे जैसे ठाकुर रणजीत सिंह अगर मुर्गी का धंधा करते चले गए तो हमारा नाम मिट्टी में मिल जाएगा बेवकूफ। वहू धंधा नहीं करना। नहीं रे, नहीं रे। फिर कैसे करना है मालिक? अरे मुनीम। हाँ मालिक। वैसे तो हम महाराष्ट्र को बर्बाद कर चुके हैं रे। हाँ। अब आ गए हैं छत्तीसगढ़ में। छत्तीसगढ़ में। और हमने सुना है रे, हाँ मालिक। इस छत्तीसगढ़ के लोग बहुत ही भोले भाले होते हैं। भोले भाले मालिक, भोले भाले। क्यों ना इन्हें कर्जा में पैसा देते जाए और इनसे डबल वसूली करते जाए। कैसे रहेगा आइडिया रे? जोरदार मालिक। जोरदार है ना? जोरदार। फिर गिराहक ढूंढो रे। फिर देखत हों मालिक। जल्दी ढूंढो रे। हाँ मालिक। चलो दादा, हमला ठाकुर घर जाना है अउ कर्जा उठाना है। कांटा खूंटी के रेंगइया, ठाकुर घर कोन हे जी? अरे कोन हे जी? अरे दादा। ई डहरा। राम राम, राम राम, राम राम। राम राम, राम राम। तुम कोन हरो? ते काकर करा हस? मैं ठाकुर के आंव दादा। त मैं कइसन लगत हों? तुम ठाकुर हरो? तब जी। नमस्कार ठाकुर जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। काबर आहस? मैं कर्जा ले बर आंव दादा। कर्जा ले बर? हाँ। कहीं पकड़ लाहस? काला लानों दादा, एक ठन खोली हे अउ नानचुन डोली हे। डोली हे का? बस ओतरीच हे? कहे के मतलब रे, नानचुन कुरिया हे। हाँ, हाँ। अउ 15 डिसमिल जमीन हे दे। अच्छा, हाँ। पर्चा पट्टा लाहूं। अच्छा, पर्चा। हाँ। अच्छा, कइसन हे तोर पर्चा? लाहूं भाई। हाँ, लिखा हे। लिखा हे, लिखा हे। हाँ, 15 डिसमिल, एक ठन खोली। हाँ, हाँ। ठीक हे। लिखा हे ना? अउ पेन लाहस? मैं पढ़े नहीं हों जी। हाँ, पेन मोर कर हे। ले लिखो, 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 हाँ, लिखो। पेन ला निकालन देना। ए दे। ले लिखो, लिखो भाई। हाँ। लिखो, लिखो। अच्छा, का नाम हे? मोर नाम हे गरीब दास। मोर नाम हे गरीब दास। बाप के नाम? अमीर दास। अमीर दास। दाई के नाम? दाई के ला मत लिखो जी, दाई के ला मत लिखो। दाई के ला मत लिखो जी, दाई के ला मत लिखो। कतिक लगही? मात्र 20,000 रुपये लगही मोला। मात्र 20,000 रुपया लगही मोला। कब पटाबे? मैं पैसा ल बिल्कुल 2 महीना में पटा देहूं जी। मैं पैसा ल बिल्कुल 2 महीना में पटा देहूं जी। हाँ, दस्तखत करो। मैं पढ़े नहीं हों जी, ये तो ठेंगवा वाले में दे। नहीं पढ़े हों भाई। मैं पढ़े नहीं हों जी, ठेंगवा वाले में दे नहीं पढ़े हों भाई। आगे ठेंगवा देखाय ले। ले लगाओ, लगाओ। चपके खावे? तुंहर कर होही। हाँ, मोर कर हवे। ले लगाओ, लगाओ, लगाओ। एक काम करो। बताओ। अंदर में मुनीम बैठे। मुनीम अंदर में बैठे हे। जा बोल, मालिक बुलात हे। मैं जात हूँ, जल्दी जा। जात हूँ, जात हूँ। राम राम मुनीम जी, राम राम, राम राम। कौन है बुलाऊं? अरे मुनीम। हाँ मालिक। ये बुढ़ऊ कौन है? इसे पता नहीं है कौन मालिक और कौन नौकर। मोला समझ नहीं है भाई। समझ नहीं सके मालिक। कौन है फिर रे? कर्जा लेने वाला। ओ, कर्जा लेने वाला। तो फिर फंस गए मुर्गे अपने जाल में। कितना बोलता है रे मुनीम? 20,000। ओ, सिर्फ 20,000। 20,000। अरे 20,000 क्या रे मुनीम? हाँ। उसे जितना चाहे उतना दे दो रे। ओहो। ए! ते कइसे करत? बीनत रहेंव दादा। बीनत रहेंव दादा। आहे कर्जा ले बर पैसा बीनता है। ए डारा। ले बताओ, बताओ। पैसा गिने ला आथे? मोला कहाँ जेती पैसा ल कभू देखे नहीं हों जी। हाँ, मैं बतात हूँ। ले बताओ, बताओ, बताओ। पैसा गिनने के पहले ऐसे चाटना पड़ता है। ले चाटो भाई, चाटो, चाटो। तब फिर साय, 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 साय। एक, दो, त ये तोर हाथ ला उठा टार। ले, ले भाई। हाँ, तीन, चार, 5, 15, 17, 18, 19, 20। होगे 20,000। 20,000। राम राम मुनीम जी, राम राम, राम राम। कब पटाबे? मैं पैसा ल बिल्कुल 2 महीने में पटा दूहूँ जी। एक दिन देरी नहीं होना चाहिए। एक दिन देरी नहीं होना। अगर देरी होगे तब जानत हस? बिल्कुल नहीं होन देंव भाई। जैसने दे बर जानथन, वैसने ले बर जानथन। हाँ मुनीम जी, बिल्कुल देरी नहीं होन देंव। ठीक है, राम राम। राम राम, राम राम, राम राम। मालिक। हाँ मुनीम। 20,000 दे देंव। अरे 20,000 तो दे दिए हो रे। हाँ मालिक। लेकिन उसके बदले में अपने कब्जे में क्या है रे? ये क्या है रे? एक गरीब दास के घर और खेत। ओ, पर्चा पट्टा, ऐसा उधारी देते जाएंगे रे। हाँ मालिक। और इस पूरे छत्तीसगढ़ को पूरा खोखला बनाएंगे। हाँ मालिक। चलो फिर दूसरा गांव चलते हैं फिर रे। चलो मालिक। चलो रे, चलो रे। चलो। ये प्रकाश के माँ, ये तो पैसा लाने रहेंव वो। अही लाने रहेस सियान? हाँ, हाँ। फेर लइका मन कहाँ चल दिस? लइका मन उधावे तो। वाह, कहाँ चल दे रहे जी? अरे पाँव परत हँव बाबूजी। खुश रह बेटा, खुश रह। पाँव परत हँव। ये पैसा गन तो रे, अतिक पैसा मोर बाप नाम देखे नहीं हे, गन तो रे, गन तो रे, गन तो रे। तो बिना गने ला लेस ददा। अरे मोला गनन नहीं आय रे। रहा। ले गन तो बेटा, गन तो रे, मोला गन तो रे। गनन दे ददा। बने गन रे, बने गन रे। हाँ। बने गन। गनत न ददा। कतिक हवे रे? अभी शुरुआत। ले गन बेटा, गन। बने गन, बने गन। गनन तो दे ददा, लेकिन बड़ अकन ला हस गा। कतिक बड़ अकले हरे? बड़ अकन ला हस ददा। दिन भर बड़ अकले, बड़ अकले करत हस, दे। तोला गने नहीं आय। गन बेटा। ए बाबूजी। ए पैसा ल गन। ए रेमटा ह बड़े जान बाढ़ गे, पैसा गने नहीं आय गा एला। देख न ददा, रेमटाच रेमटा बोलथे गा। भाई गन देखबे, 1 सेकंड नहीं लगे पैसा गने, देखत रहिबे। फटाफट, सटासट गन डारही टुरा, देखत रहिबे। ओला पैसा धरे ल नहीं आत, तेला गने लगही गा। अरे गन डारही, देखत रहिबे, ये दे। एला 1 सेकंड नहीं लगे रे। ओ दे, गनाई के पैसा उरकी गे दे। ये दे। 20,000 हे बाबूजी। ये दे, ये। 50 तो कम हे यार, ये दे। ये दे, ये हरे लइका। गने ल नहीं आइस। हाँ। एला 5,000 दे दे, एला 10,000 दे दे, अउ बाँची तेला मोला दे दे। हाँ, सियान। हाँ, हाँ। ये दे बेटा, 5,000 दे गा। हाँ दाई। ये दे बेटा, 10,000 दे। हाँ, मोर माँ। अब ये दे सियान ल घर के काम बते रखे रहो। हाँ, हाँ। सुनत हो बेटा? हाँ दाई। आज जइसन भी बनिस मोर से तुमन ला पढ़ा लिखा डरे हँव गा। सही बात कहत हस मोर माँ। आज गली गली बनी भूती कमाए बर मैं गेंव बेटा, लेकिन तुमन ला काकरो घर कमाए बर बनी में नहीं भेजे हँव गा। नहीं भेजे मोर माँ। बेटा, लेकिन आज हमर घर के गरीबी स्थिति ल देख के तैं नागपुर शहर कमाए बर जाहूँ गा। नहीं मोर माँ, नहीं। मत रो दाई। माँ, आज तैं अइसे रोबे त हम दोनों भाई नहीं जा सकबो मोर माँ। बेटा। हाँ दाई। आज तुमन परदेस जाए बर जात हो बेटा। अपन रास्ता में आहू, अपन रास्ता में जाहू बेटा। हाँ बाबूजी। दाई। ये दुनिया की नजरिया बहुत खराब है बेटा। ये दुनिया की नजरिया ले बच के रहो बेटा। अइसे मत रो मोर माँ, अइसे मत रो मोर माँ। देखो बेटा हो, तुम परदेस जाए बर जात हो बेटा हो, एक गरीब बाप अउ गरीबिन महतारी के सुरता ल कभू झन भुलाव बेटा हो। एक ठन बात अउ रे, जइसे मोर सियाना पुरखा के माला ला, पुरखा के चिन्हा ला मोला पहिनाय रिहिस हो, ओ चिन्हा ला मैं आज तुमला पहिनात हों। एक ठन माला ला तैं पहिन ले बेटा, अउ एक ठन माला ला तैं पहिन ले। ते रायपुर पुलिस भर्ती में जात हस, ते महाराष्ट्र नागपुर खाए कमाए ल जात हस, अगर दोनों भाई एक दूसर से सुड़ जहू, कभू काल बिछड़ जहू अउ कभू काल सुख दुख में मिल जहू, ये मन ला तुम पहचान के रख लो मोर भाई कहिके चिन्ह डारहू बेटा हो। ठीक हे ददा। ले जाओ बेटा। सुनत हस भैया? हाँ मोर छोटे भाई। तैं तो पुलिस भर्ती में रायपुर शहर जात हस भैया, अउ मैं ये घर के गरीबी स्थिति ला देख के दो पैसा कमाए खातिर नागपुर शहर जात हूँ भैया। भैया, यदि दुनों झन के संकट मुसीबत में कोई करा मिल जबो, तो ये माला ला देख के पहचान लेबे, ये मोर छोटे भाई हरे कहिके भैया। ए मोर छोटे भाई। हाँ भैया। आज ते हा, आज हमर गरीब परिस्थिति ल देख करके आज ते नागपुर ते पैसा कमाए बर जात हस छोटे भाई। हाँ भैया। और मैं हा रायपुर पुलिस भर्ती में जात हूँ मोर छोटे भाई। हाँ भैया। देख छोटे भाई, आज हमर माँ बाबू हा ए पुरखा के माला ला आज हमला दोनों भाई ला पहिना दे हे मोर छोटे भाई। हाँ भैया। लेकिन देख भाई, ए माला नो हे, ए पुरखा के चिन्हा हे मोर छोटे भाई। हाँ भैया। देख छोटे भाई, असल कतरो बड़े संकट आ जाए, कतरो बड़ तोर मुसीबत पड़ जाए मोर छोटे भाई, अपन गले से, अपन आप से माला ला कभी मत हटाबे मोर छोटे भाई। नहीं निकालों भैया। चला छोटे भाई, आज ते गले मिल जा मोर छोटे भाई। आजा भैया। वाह बेटा, वाह। वाह बेटा, आज गरीबिन महतारी गरीब बाप के सामने में राम लक्ष्मण जैसे गला लगत हो बेटा। ये राम लक्ष्मण जैसे नाता ला तुमन जिंदगी भर निभाओ। ले मोर माँ, जा मोर भाई। जा मोर मयारू, जा मोर बेटा। अरे ये मोर छोटे भाई। हाँ भैया। देख छोटे भाई, आज तो हमर माँ बाबू किहिस कि अपन रास्ता जाहू, अपन रास्ता आहू कहिके मोर छोटे भाई। हाँ भैया। चल छोटे भाई, आज हम दोनों भाई, आज हमन ए गांव ला छोड़ के हमन आज शहर जाबो छोटे भाई। चल शहर जाबो रे भाई। चल शहर जाबो भैया। गाँव ला छोड़ के शहर जाबो, चल शहर जाबो रे भाई, गाँव ला छोड़ के शहर जाबो। छोड़ के बड़े शहर गा, छोड़ के बड़े शहर गा, चंदा भैया चंदा रे, मोर बड़े लगा ले, मोर बड़े लगा ले, मोर बड़े लगा ले, मोर बड़े लगा ले, मोर बड़े लगा ले। आकाश के माँ, लइका मन परदेस चल दिन, हमन घर में अइसन रोत रबो, हमर जिंदगी चलने वाला नहीं है। हमला कोई उपाय सोचना है भाई, उपाय सोचना है। सुना तो सियान। हाँ। आज मोर राम लक्ष्मण जैसे बेटा मन कमाए बर परदेस चल दिन सियान। हाँ, हाँ। आज माँ की ममता कलप जाती है। सही बात है रे, लेकिन धीरज धरना पड़ही भाई, धीरज धरना पड़ही। आज मैं सियान, हाँ। ये दुख ला धर के बैठे रहबो त हमर जिंदगी ह नहीं चले वो। नहीं चले भाई। ठीक है सियान। हाँ। ये दाई ददा घर के बनी में कमाए बर महूँ जावत हूँ। जा, का करो, महूँ जात हूँ, ले जा। आओ सियान। हाँ, स्कूल वाले लइका मन बर चॉकलेट भेजे हे, कोन ह? देवेंद्र यादव जी ह। हमर पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद हमर बड़े भैया। और जेकेएस मंडावी भैया की तरफ से 101 रुपए का सम्मान मिला है, हमारे पार्टी की ओर से बहुत बहुत धन्यवाद। चलो दोस्तों, आज जो मेरी बहन हायर सेकेंडरी का रिजल्ट लाने गई है, देखते हैं उसका रिजल्ट आज क्या निकल आती है तो। भैया, प्रणाम। अरे, भैया। खुश रहो मेरी बहना। और बहना। हाँ भैया। तुम्हारा रिजल्ट का क्या हुआ मेरी बहना? भैया, मैं तो फर्स्ट डिवीजन से पास हो गई। ओ, फर्स्ट डिवीजन से पास हो गई हो। हाँ भैया, भैया मेरी ख्वाहिश है। ख्वाहिश? हाँ भैया। हाँ, ऐसे कौन सी ख्वाहिश मेरे बहना? मैं आगे की पढ़ाई रायपुर में करना चाहती हूँ। ओ, अच्छा, रायपुर में? हाँ भैया। अरे मेरी बहना, तुम्हें रायपुर तो क्या बहना? हाँ भैया। तुम्हें तो हम विदेश में पढ़ाएंगे बहना, विदेश में। भैया, फिर मैं तो विदेश जाके पढ़ाई करूंगी। अच्छा, चलोगी? हाँ भैया। चलो बहना, आज ही निकलते हैं विदेश के लिए। चलिए भैया, चलिए। चलो बहना, चलो। पैसा नहीं पटा हे, सब अभी देखत हों। या कहाँ संजय कुमार? निषाद जी, वार्ड पंच, आए कि नहीं आए? आए? हाँ, मड़ई बर लेगे रे, पौर के मड़ई बर। हाँ, 25,000 पटा दे बिहने खोज ले भाई। अउ ये कहाँ हे अनंत सिन्हा? हैं? आहे, बता दूं महूं ला। हाँ, ये पुरुषोत्तम साहू। हाँ, सब पटा देना, बिहने खोत ले। कहाँ वो? रविता बाई। सब पूरा पंचायत पक्ष पूरा कर्जा म डूबे हो। हाँ, अब तुमन ला का कहाँ, बड़े जान हत नहीं पटा हे, सरपंच कहाँ हे? रोशन लाल जी। हैं? अब 5 साल गुजर के फिर चुनाव आने वाला हे। पटाबे तब तो अउ देहूं दूसरा चुनाव बा। हाव, आओ, कहाँ हो रीना बाई? तहूं पटा देबे ना। आओ, अब तुंहर मन के ब्याज सहित कतिक हो गे पंचायत बॉडी? आओ, धन बराबर धन, ऋण बराबर ऋण, हासिल आया जीरो। कुल मिला के सबके पैसा डबल हो गे हे। बिहने खोत ले पटा दूं, नी टिबल वसूली करके जाहूं। ठीक है, अब पूरा हिसाब मालिक करा जाके बताना है। ए रे मुनीम। हाँ मालिक। हिसाब हुआ है कि नहीं रे? एक झन तो बाँच गे मालिक। किसका बाकी है रे? गरीब दास। ओ, गरीब दास का बाकी है। हाँ। कितना दिन ज्यादा हो गया है रे? फाइल देखत हों। जल्दी देखो रे। ये हे 15 दिन मालिक। वो 15 दिन ज्यादा हो गया है। 15 दिन ज्यादा हो गया। अभी तक जमा नहीं किया है क्या रे? नहीं मालिक। तो फिर चल के देखना चाहिए रे गरीब दास के यहाँ। जल्दी चलो मालिक। चलो रे, चलो, चलते हैं। चलो। यही मकान होही मालिक, लिखा है। अच्छा, यही मकान है। हाँ, गरीब दास लिखा है। तो फिर आवाज लगाओ रे। ए गरीब दास। बोलो दादा। एड़ा रहा तो। वाह। राम राम मुनीम जी, राम राम, राम राम। अच्छा, राम राम। तुमन कैसे आए हो? हमन रेंगत हन। समझ गए मुनीम जी, समझ गए हो। काला? तुम कर्जा वसूल करे बर हो। हाँ, वैसे समझदार। का करबे मुनीम जी, केहे हों पैसा ल 2 महीना में पटा देहूं कहिके, लेकिन मोर करे पैसा के जुगाड़ हो नहीं पात हे। मोला 1 महीना का समय दे दो, का कहत रहे मुनीम जी? गरीब दास। हाँ मुनीम जी। जे दिन पैसा लाए कैसे कहे रहे? कहे रहे भाई पैसा ल 2 महीना में पटा दूं कहिके। एक दिन देरी नहीं होय। कहे रहे हों, कहे रहे हों। अब 15 दिन देरी हो गे। हाँ मुनीम जी। ऊपर ले 1 महीना का समय। समय चाहिए भाई। जा मालिक से निपटबे। ठाकुर घलो हे। हाँ, जा जल्दी जा। जात हों दादा। राम राम ठाकुर जी, राम राम राम। ए गरीब दास। हाँ ठाकुर जी। हमारा पैसा का कोई ख्याल है कि नहीं रे? ख्याल है ठाकुर जी, लेकिन मोर करा पैसा नहीं ठाकुर जी, मोला 1 महीना का समय देते का? ओ, 1 महीना का समय? हाँ ठाकुर जी। 1 महीना क्या रे गरीब दास, मैं तो अभी तुझे 1 मिनट का समय नहीं दूंगा रे। नहीं ठाकुर जी, तुम ऐसे मत कहो ठाकुर जी, मोला समय दो ठाकुर जी। ओ गरीब दास, ठाकुर जी। हम बोले थे गरीब दास, जैसा देना जानते हैं बेटा, वैसा लेना जानते हैं करके। हाँ ठाकुर जी, लेकिन आज वसूली करने आए गरीब दास, आज वसूली करके जाएंगे। नहीं ठाकुर जी, ऐसे मत कहो ठाकुर जी, मैं तुम्हार पाँव परों ठाकुर। आगे मेरे को पैर छूना। वसूली करना बोला कि नहीं बोला? ठाकुर जी। लाओ मेरा फीस का डब्बल। मोर करा पैसा नहीं ठाकुर। अरे नहीं है तो मैं क्या करूँ, हाँ? मोला क्षमा करो ठाकुर। लाओ मेरा 40,000। मोर करा भी नहीं ठाकुर, मोला क्षमा करो ठाकुर। क्षमा करने वाला ये ठाकुर रणजीत सिंह नहीं है। मोला क्षमा दो ठाकुर, मोर करा पैसा नहीं। लाओ बेटा मेरा 40,000। अभी मोर करा नहीं ठाकुर। अरे नहीं है तो मैं क्या करूँ? अरे मुनीम। हाँ मालिक। ये औरत है कौन रे? पता लगाना पड़ेगा मालिक। जल्दी पता लगाओ रे। गरीब दास। का है मुनीम जी? ये औरत कौन है? मोर पत्नी मुनीम जी। अच्छा मालिक। हाँ मुनीम। गरीबदास की पत्नी। ओ, गरीबदास की पत्नी। पत्नी। अरे जरा इसका घूंघट उठा कर देख लो। देखो। कैसे दिखती है रे। देखो। वाह। अति सुंदर रे। खूबसूरत। क्या स्माइल है रे। अरे जी तो चाहता है रे कि इसे अपना पटवारी बना लूं रे। बना ले मालिक, मौका है मालिक। अरे ओ गरीबदास। काय ठाकुर जी? हम तुम्हारा कर्ज माफ कर सकते हैं बेटा। कर्जा माफ कर दो। कर्जा माफ। अधिक दयालु सरकार हे। अरे भगवान हे। भगवान हे मोर बर भाई। लेकिन एक शर्त है गरीबदास। का शर्त ठाकुर जी? ये जो तुम्हारी पत्नी है ना, हाँ ठाकुर जी। उसे मेरे हाथों सौंपना होगा। नहीं। भले मोर जान दे ठाकुर। मोर पत्नी तुम्हारे हवाले। पत्नी को हवाले नहीं करोगे। ठाकुर। वाह दाऊ जी, आज तोला तोर धन दोगानी के कतका घमंड हो गे दाऊ जी। अच्छा। तोरे जैसे अभिमानी राजा रावण नहीं। अरे हाँ, क्या हुआ? जेकर घर में सोन के लंका रहिस दाऊ जी। वाह, सुंदरिया वाह। अइसे समय आइस, ओकर घर में डीह में दिया। अरे दिया। चुप। वाह दाऊ जी वाह, एक नारी के खातिर तैं इतना तड़फत हस दाऊ जी। अच्छा। तैं नारी के महिमा ला नहीं जाने हस दाऊ जी। वाह रे सुंदरिया वाह। नारी नारी मत कह दाऊ जी, नारी नरक की खान। नारी से नर होथे दाऊ जी, ध्रुव प्रहलाद सम्मान। अरे भैया, अरे पर नारी पर सुंदरी। सुंदरी। और मति लगाय अंग। अंग। अरे रावण जैसा तो पापी तर गए। तर गए। वो भी पर नारी के छल। अरे बोले। हाँ मालिक। इस बुढ़िया को खंभे में बांध दो। बचा! और तू? बचा! हाँ? वो क्या हो गया रे बेटा? हाँ? ठाकुर, मोला क्षमा कर। क्या बोला था रे? जान दे दूंगा। हाँ? पत्नी नहीं दूंगा। हाँ? मोर करा पैसा नहीं ठाकुर। ये मेरा 40,000 का क्या रे? नहीं ठाकुर, मोर करा भी नहीं ठाकुर, मोला समय दे। मैं क्या बोला? मैं क्षमा करने वाला ठाकुर नहीं हूँ। कोई मोर करा नहीं। लाओ गरीबदास मेरा 40,000। मोला क्षमा करो ठाकुर, पैसे नहीं ठाकुर। कितना बार बोलूं, बार बार वही बात, समझ में नहीं आता क्या? हाँ? नहीं ठाकुर, मोला क्षमा कर ठाकुर। क्षमा कर दूं, क्षमा कर दूं, क्या बोल रहा था रे? हाँ? क्या बोल रहा था? जान दे दूंगा और पत्नी नहीं दूंगा। मोला क्षमा कर ठाकुर। क्या बोल रहा था रे? नहीं ठाकुर, मोला जान दे दूंगा, पत्नी नहीं दूंगा, फिर मेरा 40,000 का क्या है? हाँ? मोला क्षमा कर ठाकुर। तो फिर अपनी जान तो दे दे बुढ़ऊ। नहीं ठाकुर, मोला क्षमा कर। अरे तू अपनी जान तो दे दे बुढ़ऊ, जान। चलो। वाह बाबूजी वाह, आज अइसे तोला का होगे बाबूजी? बेटा माँ, आज अइसे हमर परिवार के काकर नजर लग गे मोर माँ। बेटा, आज ठाकुर रंजीत सिंह मोला खंभा में बंधवा दे बेटा। मोर माँ। आज तोर बाबूजी के हजार। लेकिन मोर माँ, बेटा, आज मोर बाबूजी के अइसे हाल करने वाला कोन हरे मोर माँ? बेटा, आज तोर बाबूजी के हत्यारा ठाकुर रंजीत सिंह। माँ, आज मोर बाबूजी के खून के कतरा के मोला कसम हे मोर माँ, कि मैं आज ठाकुर रंजीत सिंह के बदला लेके रहूं मोर माँ। बेटा, आज तो तोर बाबू के जान ला वो पापी हत्यारा ले डरिस बेटा। तैं काल के मुंह में जाके मर जाबे। नहीं मोर माँ, नहीं। माँ, आज तोर एक एक बूंद आंसू के मोला कसम हे मोर माँ, कि मैं आज ठाकुर रंजीत सिंह के बदला लेके रहूं मोर माँ। ठाकुर रंजेश सिंह, आज मोर पिताजी के हत्या करे हस, एकर बदला मैं लेके रहूं ठाकुर रंजेश सिंह। आज तैं मोला दुनिया ले बेटी। बाबूजी के कोन हत्या करिस हे दाई? बेटी, आज तोर बाबूजी के हत्यारा ठाकुर रंजीत सिंह। बेटी। बाबूजी के हत्यारा वो ठाकुर रंजीत सिंह हे दाई। बेटी। ओ ठाकुर रंजीत सिंह के तरह के ले माता जाते। बेटी, आज तो तोर बाबू के जान ला वो पापी हत्यारा ले डरिस बेटी। आज गरीबी, मैं दुनिया में का करबो? अरे सगन, हस का गा? अरे कोन हे जी? अरे मैं आकाश से बोलत हूँ गा। हाँ बेटा, घर में हूँ। अरे कोई चिट्ठी वगैरह आहे का गा? हाँ बेटा, कल शाम को से चिट्ठी ले जा बेटा। का लिखा हे, खोल के पढ़ के बता ना बेटा, का लिखा हे? ए सगन बाबू। हाँ बेटा। मैं रायपुर पुलिस भर्ती में गे रहेंव ना। हाँ। वहाँ से ज्वाइनिंग लेटर करके आहे गा। चलो, बड़ा खुशी के बात हे बेटा। चल, मैं चलता हूँ फिर ना। हाँ। माँ, माँ, माँ। बेटा आकाश। अरे मोर माँ, अरे आज तो रो रो के अपन हाल ल ते का बना डरे हस मोर माँ। बेटा, आज गरीबिन के किस्मत में दुखे दुख लिखाय हे बेटा। अरे मोर माँ वाह, अरे आज बात तो ते सही कहत हस मोर माँ। अरे आज तो हमर का दुख के बहुत बड़ा पहाड़ टूट गे हे मोर माँ। लेकिन मोर माँ, एक ठन छोटे से खुशी आहे मोर माँ। बेटा, आज गरीबिन के किस्मत में कौन सा खुशी आहे गा? माँ, आज वही गरीबी के खातिर, आज वही पैसा के खातिर आज मोर बाबूजी के हत्या हो गे मोर माँ। लेकिन मोर माँ, आज मैं तुम्हारा आशीर्वाद से आज मैं पुलिस में लग गया हूँ मोर माँ। बेटा, तैं कथस गा, पैसा के नाव लेके मोर बाबू के जान चले गे माँ। अउ वही पैसा के तैं पुलिस के नौकरी ले। अरे मोर माँ, आज तो अइसे रोत रहिबे तो मैं कभी नहीं जा सकूँ मोर माँ। जा बेटा, आज तो तोर बाबू के जान ला वो पापी हत्यारा ले डरिस गा। तोर बाबू के जान के परवाह ला मत करबे आकाश। अब तो तैं देश के रक्षक पुलिस ऑफिसर बन गे कथस बेटा। जा बेटा, ईमानदारी से देश के सेवा करबे गा। कभी जिंदगी में बेईमानी मत करबे। मोर माँ, देख मोर माँ, आज मैं तोला छोड़ के जाए बर तो जात हँव मोर माँ, लेकिन तैं हमेशा अपन ख्याल ल रखे रहिबे मोर माँ। जा बेटा, आज तोर गरीबिन महतारी तोर डेरौठी ले नहीं रहवँ गा। जा बेटा, ये गरीबिन माँ के ममता तोर जियत भर साथ रही। जात हँव मोर माँ। जा। जात हँव मोर माँ। जा मोर माँ। अरे मुनीम। हाँ मालिक। आज तो हम बहुत ही खुश हैं रे। आज तो खुश है, खुश। अच्छा, तुम भी खुश हो? खुश। तो फिर क्यों ना मुनीम, आज इस खुशी के माहौल में क्यों ना बगिया को चले जाए रे? बगीचा जाना है मालिक? हाँ रे मुनीम, हाँ रे। महूँ चलहूँ मालिक। अच्छा, तुम भी चलोगे? हाँ मालिक। तो चलो मुनीम, चलते हैं आज बगिया की ओर। चलो मालिक। चलो, चलो। वाह, बहुत ही अच्छा रे। देख ना मालिक, आज बगीचा के रौनक अलग है मालिक। हाँ रे, बहुत ही हरा भरा नजर आ रहा है रे। मालिक। लेकिन मुनीम। हाँ मालिक। यहाँ कौन से पेड़ लगाए हो रे? ये संतरा हरे मालिक। अच्छा, संतरा लगाए हो। वाह, बहुत खूब रे। केरा। अच्छा, इधर केला भी लगाए हो। नींबू। नींबू भी लगाए हो क्या रे? हाँ। वाह मुनीम वाह, मानना पड़ेगा रे। फिर भी मुनीम, इस बगीचे में कितना ट्रक माल निकल जाएगा रे? मैं देखत हों ते हिसाब में साहब 30 ट्रक माल हे मालिक। अच्छा, 30 ट्रक निकल जाएगा। 30 ट्रक। ये तो पहले बगीचा का हो गया रे मुनीम। हाँ मालिक। और उस दूसरे बगीचा में जाके देखो, वहाँ कितना माल निकलता है, वो टोटल लगा के आना रे। अकेला जाना है? हाँ रे मुनीम। हाँ मालिक। क्योंकि मुझे थोड़ा सा थकान सा महसूस होने लगा है रे। ठीक है मालिक, आप आराम करो, मैं निकलत हों मालिक। ठीक है ना? हाँ मालिक। तो फिर जल्दी जाओ रे। मैं अभी निकलत हों। वाह परमात्मा, आज तो मोला कोन से रास्ता में ला के छोड़ देस प्रभु। मैं तो कमाए खाए बर नागपुर शहर जात रहेंव, लेकिन जइसे आधा बीच में गेंव ना, मोर पूरा पइसा कौड़ी, कपड़ा लत्ता सब चोरी हो गे परमात्मा। आज मैं जांव तो जांव कहाँ? आखिर का करंव संगवारी हो? आज ये मझनिया घाम ले बगीचे के छांव म सुरता लेथंव। संझा होते कोनो अपन दूसर रास्ता देख लेहूं। कइसे बगीचा म कोई चोर घुसे तइसे लगत हे? नहीं, पहिली चोर के पता लगान दे, ओकर बाद। कोन हस भइया? ए! मारत काबर हस भइया? ए भइया मत बोल, भइया मत बोल। भइया नहीं बोलों त का बोलों जी? अरे जी, कोन ला जी बोले रे? कोन ला जी बोले, हैं? त का बोलों? ये बगीचा मालिक के मुनीम। हाँ मुनीम भइया। कब के चालू करे हस? नहीं मुनीम भइया। कब के चालू करे? मुनीम भइया, मुनीम भइया, ते सोचत होबे मोला ये बगीचा में चोरी करे बर आए होही कहिके, लेकिन चोरी करे बर नहीं आहों मुनीम भइया। चोरी करे बर नहीं आए? नहीं आहों जी। त ये काय रे? ये मुनीम भइया, ये तो मोर चिरहा फटा कपड़ा हरे मुनीम भइया। मुनीम भइया, मैं तो नागपुर शहर कमाए खाए बर जात रहेंव भइया, लेकिन जइसे आधा बीच में गेंव ना, मोर पूरा पइसा कौड़ी, कपड़ा लत्ता सब चोरी हो गे मुनीम भइया। मुनीम भइया, आज मैं काम के खोज में ये गांव के गली गली भटकत हों भइया। यदि मोला कोई डहान ले छोटे मोटे काम मिल जतिस ना, त अच्छा होतिस कहिके भइया। अच्छा, त ते काम खोजत हस? हाँ भइया। काम कर डरबे? कर लूं भइया। ते काम करबे? काम मिल जही ते कर लूं भइया। कर लूं भइया, देखबे तोर पेट में पोटा नहीं हे। हाँ, अइसे कर तो, अइसे कर। ये दे, एको कनी मांस नहीं हे। मुनीम भइया, 2-3 दिन हो गे खाए पिए नहीं हों मुनीम भइया। हाँ, बराबर काम करबे? फिर काम कर लूं भइया। मिल जाही? मिल जाही भइया। चल ना मोरे मालिक करा कतरो काम पड़े हे। अइसे? हाँ। हाँ, चल भइया। ए, ए, कहाँ जात हस? हैं? ये तिही तो चल केहेस गा जी। बस चल कहूँ तान चली देबे। तोर नाम गाँव नहीं हे? वाह मुनीम भइया, ते मोर नाम गाँव ला पूछथस। तब? मोला तो मोर गाँव के कोई पता ठिकाना नहीं हे मुनीम भइया, लेकिन ते मोर नाम ला पूछेस ना, मोर नाम तो प्रकाश हे मुनीम भइया। वाह, नाम तो बड़ा जोरदार लगत हे प्रकाश। अउ जिनगी ल देखबे त अंधियार। चल मोर सन में। चल भइया। अउ काय खरखरात हे डहा? अंडा चीला। अंडा चीला। चल। पाँव पर। पाँव परत हों मालिक। अरे ओ मुनीम। हाँ मालिक। ये लड़का है कौन रे? का बताओं मालिक, दूसरा बगीचा में पहुंचेंव त ये रोवत रोवत उहिंचे पड़े रहय मालिक। ओ, रोते बिलखते पड़ा था। हाँ मालिक। लगता है बच्चा अनाथ है रे। अनाथे लगत हे मालिक। लेकिन इसे मेरे पास लाया क्यों रे? ये काम खोजत हे मालिक। ओ, काम के तलाश में है। हाँ। हाँ रे मुनीम, आजकल अपना कारोबार भी बहुत बढ़ चुका है रे, और तुम भी अकेले हो जाते हो काम करने के लिए। हाँ मालिक। क्यों ना इसे नौकर की बतौर रख लिया जाए मुनीम? बहुत अच्छा हो जाही मालिक। ठीक है ना? हाँ, रख ही लेथन। लेकिन मुनीम। हाँ मालिक। इसका नाव गाँव पता लगा लिए रे? पूरा पता हो गे। क्या नाम है फिर रे? प्रकाश। ओ, प्रकाश नाम है। चलो कोई बात नहीं रे, चलो इसे पकड़ो और चलते हैं महल की ओर। हाँ मालिक। चलो रे, चलो रे। चल। काम मिल गे भइया। अरे काम मिल गे। चल। अरे जल्दी चलो रे। हाँ चल भइया चल। ओहो, अतिक बड़ घर जी। त मारे पीटे बर हस। बाँच के मर नहीं जाए रहते ते हैं। लेकिन का गलत कहि रहेंव भैया, ते अतिक मारत हस। ऐसे गलत गलत मत बोले कर, मैं बता। तो का गलत बोल डलेंव जी? घर का बेटा। अरे, एला घर नहीं बोले भैया। महल है। एला महल कथे जी। त सिलाब कैसे ढला है? अरे, तो तुम्हर महल के सिलाब का घर है भैया? पाल के। बड़ा विचित्र गोठियाथस यार। कते महल के सिलाब ला पाल